रायगढ़ के पुसौर में ब्लॉक स्तरीय महिला महाअधिवेशन कार्यक्रम हर दिनांक 5 फरवरी के इंद्रप्रस्थ मैदान पुसौर में संपन्न हुइस हे, जहां जनपद प्रमुख महेश पटेल के अगुवाई में रायगढ़ के पुसौर में पहली बार बिहान महिला समूह के समिति मन के उपस्थिति हर घलव हजारों के भीड़ में दिखाई दिस हे, जहां बिहान महिला समूह के संगठन हर अब क्लस्टर और सेक्टर में अति जोर शोर से महिला संगठन हर कार्य हर घलव चलत हे, जहां आत्मनिर्भर होकर के समूह मन, समिति मन व्यवसाय, काम धाम, कुटीर उद्योग, नरवा गरवा गोठान, सरकार के महत्वाकांक्षी योजना में अपन भूमिका ल दे करके वर्मी कंपोस्ट घलव तैयार करत हें। जहां पुसौर खंड स्तरीय महिला संगठन बिहान समूह के जनपद टीम प्रमुख महेश पटेल अउ बिहान महिला समूह प्रभारी छाया मैम के सक्रियता हर घलव दिखाई देवत हे, जहां बिहान महिला समूह के सम्मेलन में रायगढ़ विधायक प्रकाश नायक अउ रायगढ़ के नवा पदस्थ मुख्य कार्यपालन अधिकारी जिला कलेक्टर तारण सिंह प्रकाश सिन्हा अउ साथ में जिला पंचायत रायगढ़ मुख्य कार्यपालन अधिकारी अविनाश मिश्रा और रायगढ़ एसडीएम साहब हर घलव महिला पुसौर सम्मेलन में पहुंच करके समाज हित में बिहान महिला समूह संगठन के कार्य उन्नयन ल घलव तारीफ करिन हे, जहां शिक्षा विभाग अधिकारी दिनेश पटेल के मार्गदर्शन में स्कूली ननिहाल के द्वारा म छत्तीसगढ़ी नृत्य के घलव प्रस्तुति ला करिन हे, जहां कार्यक्रम के अतिथि गण और महिला समूह के प्रशंसा घलव कर प्रमाण पत्र और मोटल से सम्मानित भेंट ल कर महिला समूह समिति के कार्य के प्रति में सम्मान प्रशंसा करिन हे, जहां आप मन ला उचित और बताना लाजमी हावे कि जनहितैषी कार्य जन मन में सामाजिक रूपरेखा और कार्य ला खेल भावना, भक्ति और रामायण मंडली सद्भावना ला जनपद प्रमुख महेश पटेल हर सेवा कार्य ला घलो परोसत हे। पहला महिला अधिवेशन किया जा रहा है। इतना अच्छा आयोजन है, इसके लिए मैं पूरा जो जनपद की टीम है, आप सभी को बधाई देता हूँ। सीईओ जिला पंचायत, सबो सरपंच हन अउ दूर दूर से आए जम्मो दीदी बहनी मन। मोला आते साथ सुबह सुबह बधाई मिल गई। ओकर बर आप सब झन ला बहुत बहुत बधाई। और अतेक सुंदर कार्यक्रम, अतेक बढ़िया कार्यक्रम करे बर महानदी यहाँ ले ज्यादा दूर नहीं है। आप ला डोंगा डोंगा बधाई सब झन ला। दीदी मन, छत्तीसगढ़ के सरकार हा पूरा प्रदेश में माननीय मुख्यमंत्री जी के निर्देशन में दीदी बहिनी मन के आर्थिक सशक्तिकरण बर बहुत कन काम करत हे और ओकरेच क्रम में ये जिला में ब्लॉक वार महासम्मेलन आप मन के आयोजन किए गए हैं। गांव गांव में गोठान, गांव गांव में वर्मी कंपोस्ट बनाए के बाद ओकर पैसा ह आप मन के खाता में जात हे। और माननीय मुख्यमंत्री जी का कहना है, जब हमर दीदी बहिनी मन आर्थिक रूप से सशक्त होही, तो हमर समाज भला बढ़ही। एक ठन बात मैं आप मन ला अउ निवेदन करना चाहत हूँ कि हमर जिला में, तो मैं नवा नवा आए हूँ और कागज पत्र देखे हूँ, हमर जिला में कुपोषित बच्चा और एनीमिक महिला व्यक्तियों का हम नाम लेते जा रहे हैं। बारे में बताओ, क्या आयोजन काबर रहिस? आज हमर बिहान समूह के दीदी मन के महासम्मेलन रहिस, पुसौर ब्लॉक के सभी क्लस्टर मन के। और लगभग यहाँ 2000 ले 3000 बिहान समूह के दीदी मन हे। बिहान समूह के दीदी मन अपन बिहान समूह के माध्यम से अपन आजीविका के साधन अपनात हें। अगरबत्ती बनात हें, बाती बनात हें, दोना पत्तल बनात हें, ऐसे 28 प्रकार के सामान बनात हें। और अपन आप ला मजबूत करत हें। हमर सरकार के योजना भी हे कि बिहान समूह के जो दीदी मन जो सामान बनात हें, ओला सी मार्ट के माध्यम से शहर शहर में बेचबो और बिहान समूह के दीदी मन ला मजबूत करबो। ठीक।